बाप रे, घर में कुछ खाए के नहीं खाई, मरद के कहत नहीं कि जाई जी कमाए किसी को निमन नहीं खे लागत, का बनाई का खाई। एक दिन बनावत नहीं तो 2 दिन भूखे रहते नहीं, झकत नहीं, रोज रोज के कतना दी कामो नहीं के मिलत, नहीं के कमाए जाए के का अपन खाना रे का बा की बनाई बताई, का बा का ला के रख ले बनी घरे, कुछ नहीं के चाउर बानू चाउरे तो नहीं के, कल पावर रहे तो भात बनैले रहे तो हमें तो काहे ना कहले कि चाउर नहीं खे गांव में बैठल बन तनी से ये गांव कहिए रख ले बन तरफ तब पिसवावे का कहबे हइए ना कुछ करबे हइए ना तोर तो हम एकदम रहने नहीं के कि ते का करबे। अच्छा उल्टा हमरे के बोलत नहीं, पानी पी पी के पेट भरत नहीं, रो पानी पी पी के पेट भरत नहीं, हम आंसू पी पी के पेट भरत नहीं। इतना दिन खराब चलत टे ना, घर में नीमक ना मसाला ना तेल, ऐसे दुख देवल जाला। इतना शरीर लेकर दे ले ले बानी चपाट लेकर काम ना धंधा करत नहीं। ये जान तर जमना मन ना करला काम कर, हम सुने चलो भगवान सुतले पेट भर काहे के बियाह कोई नहीं, बियाह कोई नहीं तो नहीं हरवा के नाय से रहत दूध को लइकन के खर्चा उठात हो सनवर नैहर के माई बाबू। अब कहनी का संदेत अब ए जब ओइ जनु पोसात सन ए जब तो हमार पेट चलावे मुश्किल भइल तो अपना पेटवा के मांग लेला, अपना पेटवा कहनी से मांगो। अब हमरे से लड़ हम की कहीं बाहर घर जाइम कमाए, हम बाहर अभी ना जिम कमाए, अभी तक काम इतना नहीं के मजदूरी है ना, मेरे पढ़ा लिखल तो बानी ना कि कोनो नौकरी हम आईपीएस अफसर वाला काम तो मजदूरियो गोड़ हाथ ना चलाइम तो भूखे हमरे के मुंगाइम बोल यार गोड़वा चटात रहला, मन ना करला काम करे के ओतना तो काम तो हम रोज बीमार बानी, रोज कपार दुखाला तो का करी हम बताए। अच्छा ये बताओ हम पियकर हनी जुएड़ी हनी चोर बनी बदमाश बनी काहे हमरा से देखे हमरा सब बहस कइला छै ना, रो कमाए जाइम कि ना जाइम बताई। भूखे जान जता का अब रवा नहीं के मुझे तो भूखे जान जता का, भूखे बोली नहीं के निकलती है, भूखे जान जाए के बाद मर जाइम तो ठीक रही भूखे। लो पानी पी के मर भी करम एक दिन लो भूखे। हमार धनिया तू पानी पी लो, जैसे हम पेट भरते तू पी लो। भर गेल पेट, पानी से पेट भर लग और उल्टी होखेला। तोरा ये बात कुचन कइला के चलते हम ए बार अभी के अभी बाहर जिम, ठीक बा? अब खुश हो गेले नु, अब रह बढ़िया से। अकेले तो चाहत रहे कि अकेले रही के चाहेला जी कि हमार मरद हमरे से दूर रहो, लेकिन पेट के सवाल बते जाए के पड़ी ना ना ते चाहे हमेशा अकेले रही, हम तोरा के धकवन नु कइले रहिला तो रहिए बस सर पसर रोए जे कमा के लेते त का जरूरत रहे। ए जे हमारे मजदूरी ना होई, जिंदगी भर जिम्मेदारी वाला काम करी, अब हमरा ले बनिहारी वाला या काम ना भले उन्हें कुछो कर लेम, कोई देखे बता ठीक बस जाए, बस हमरा के दो रोटी खाला नु के हमरा कुछ ना चाहिए, सोना चाहिए कुछ ना चाहिए, 2 बेरा के रोटी हमरा के दे दी ओतने 2 बेरा के ना ते 4 बेरा के रोटी खइबे। ओ जन पैसा भेजम, खूब पैसा कमाई, खूब तेज करिए, रानी बन रही बाकी हम तोरा अब ना ही में जब जल्दी घूमे खातिर एक कुछ दिन खते जने पैसा रेला पे भेजतम, सुतिए पैसा पे बुझाइल तोरा ये जब शौक बाटे तो इन्हीं के बात के हमरा नैहर ले कुछ मांगत रही। नैहर से क्यों कितना दिन मांगे जी, माई बाबू ब्याह शादी काहे खातिर रवा से कइलस, नैहर से देवे खातिर हमर बेकार ओइ जो तो हमर भाई भौजाई बड़ा सन बताई भाषा सुनावत रही हम जातनी बा लइका फैगा के पोसते बड़न माई बाबू, अब का करस, किस्मत हमार खराब बा, माई बाबू तो बस जन्म ही देवेला, करम तो कपड़ा कहां पसरले बड़े, वो तो खंगारिए तो लोग सरफ ना होई, सरफ लिया के देते नहीं, रण मुस्मात लेखा बोल बनी अपन लुगा फिचाते नहीं के कल पर कपड़े रखल बटे मार, कितना खिसियात रहलन बुझाइबे ना करेला। अब का बुड़ू का चुइले बड़े जातनी नु का गुटका खाते नीजिए, हम कुछ कहें ओसे मतलब तारा पैसा ना कम बा हैं, गहूं पिसवा लियो ठीक बा, ठीक बा जाए, लेकिन गुटका उटका खाएम तो कैसे रहो, दहिया में लागी खाना, दुनिया में खाना लागो चाहे मत लागो, तू अपन काम कर हम अपन काम करी, हम जाता नहीं अच्छा से रहियो, पैसा तारा हर महीना भेज ले दिन ठीक बा, ठीक बा बढ़िया से जाइम रहुआ, ठीक बा तू अपन ख्याल रखिए बाबू, ठीक बा ज्यादा खिसिया के गुल बन उनको तो बुझाए कि हाँ पैसा का हो खेला, पैसे खातिर न गईले, हाँ पैसा कमाए लगी, पैसा हाथ पे आवे लगी तो उनको मन दिल दोसर हो जाई,
पैसा ना रहे तो वो चिड़चिड़ाते रहन हमरा पर। औरत के सवांग तो होकबे करेलन मर्द, लेकिन मर्द के सवांग पैसा होखेला। का हो बाची अरे ए घड़ी कहां रहत रही दादा लौकतो नहीं खुतनी बहरियो जात रहू तो भेंट होत रहले अरे तो बिचारा ना। सपना हो गेल बड़ू। जानते हैं दीदी वो का ना कि बहुत दिक्कत काहे हो मन गइल करले बड़ू का बात बा बाहर गोनी हुआ के काल। के तार मर्दा हाँ ए पागल ते में मन का मरले बोल जाए तो बढ़िया ना भाई जो लफनियन घूमत रहन ओ जे गइलन तो तू पैसा कमाई हन। अरे जानते नहीं खिसिया के गुलन की रही अब फैल से अब जाते नहीं पैसा कमाए से- खिसिया के हाँ तो ई काहे कमाई के ना खिसिया के में का बाटे जब कमाई ना आदमी त खाई का। हाँ देखी ना फोन ओने से आई रहा नंबर दे देनी है समाचार खातिर करिए न उतरवा कब। अच्छा हमारा नंबर देलू ह हाँ याद रहल ना। लिख के रख टेंशन मत लो हम बानी जना हमनी के कोनो बात होई तो कही ह। ठीक बा दीदी। अभी तो फोन कैले रहा उनका मोबाइल पर तो आई रहन बतिया हमर नैहरवा से आई रहे छोटका लड़कवा के हमर तबीयत खराब है तो माई वही दवाई करावती सन। बताई दीदी कि घर में भाई भौजाई बड़ा सन हो अभी कहतन कि नैहरे से पैसा लिया के सब चला। आई हे बाची तहार नैहर के आदमी तो उतना संभरले बाटे बहुत बाटे दू दूगो तहार लइकन के पोसता पढ़ावता लिखावता दूसर करे ते तना ना करित आ हम देखले बानी कह हली तार भईया बोड़ा के बड़ा चाउर गहूं लेके आवेला। जानते नहीं भौजैया आ गइल भी वो तनी जानते बनी हाँ, झगड़ा तो भाई में भौजाई काहे के जाता करल, हाँ। काहे जाता तो वो सवाल करेले यही से माई कभी पैसे कौड़ी दे देले माने 200-300 रुपया हाँ दे ये दादा देले। हम जानते रही हमरे एगो भौजाई बिया खचड़ी नहीं है उ त बाकी चलेला बसाला ना हमनी के हमनी के बड़ बहिन है जो छोट है चलेला बसाला ना भले माई बाबू मर जियन त उनकर चली बसाई अभी ना चलेला कुछ बाकी सब दीदी जानते नहीं देखी ना 2 दिन से खाए नहीं की बनैले 100 रुपया देती तो साग सब्जी लिया देती। हाँ तब तो कहेला पहले ही ना आगे रह तू घर में अब तो लेके नहीं खियाइल हम ज्यादा हम अपन नलई कौन से भेजवा दे ठीक ना आ टेंशन मतलब बढ़िया से रही हा कोनो बात है तो बानी जना हमनी के पागल हो टेंशन मरद के ना ज्यादा आचार में बांध के ना रखल जाला पागल तनी बाहरो भीतर भेजल जाला भटक खुली एमे टेंशन के बात नहीं के कमाए द ठीक रही घरे में तो रखला के नतीजा भोगत हो जे की हाल हाँ, बाटे दीदी, देख तो हमार मरद विदेश शुरू से रहेलन गांव ना करके इनी 6 महीने ना रुकलन ठीक बा हम जातन ठीक ना आ गइनी कबो घूमत फिरत मन मत मारा पागल भूखे तो पेट दुखाता केकरा से अपन दुख कर। का हो बुची का करी मैं गर्मी लागता मन लागता गर्मी त लाइटवा लागते बा। काट देता न। हाँ हो ई हमनी के गांव के बढ़िया एगो बीमारी बाटे लाइट कटे वाला जब देखो तब लाइटे कटत रहेला। इतना गरम लागता सुनो ना का कोनो लइकन के देखत तो कुछ मंगैती जे खाए के हो मन करता है हमारो मन कबेले एकदम जाने तू जाके लिए वो बाकी तार भैया देखियन त मारे लगे दादा वो नहीं झोटा कबार ली कबारे लगन कहन कि कहां घूमती है बस कोनो लौको तो नहीं खसन ऐसे मार भीड़ लगैले वाला सन दिन भर अभी कोनो के पतो नहीं है होनिया होनिया गलिया में 4-5 गो लफुआ घूमत रहे सब बालन से लेकिन के बोलाई नहीं दादा आई उल्टा पल्टा बोले ना एक दिन बोलेबू त रोज रोज परीक जी सनाए खाती आ भइयो लगिन मारे हां का बोलावा तालिस का खाए के मन करता का ए कुछ खाई मन करता हमके पानी पूरी खाए के हो मन करता ते खाए के चटक अरे का हो जिया बड़ा सुने में आवता कि मिठाइया के फेरा में रहत का बात बा। कौन लड्डुआ कौन मिठाइया बतली जाना देखत रू का तू अरे ना दीदी हम नेटाहा बाटे त उहे कहला सा कि बड़का मिठाइया के हां फेरा में बात रहत करिया मिठाइया ओकरे के कह अच्छा करीवा मिठाइया मेकअप मार के जाना तो ना रही कि कौन मिठाइया तू मेकअप कर मार के तब ध्यान में ननद के नजर मत लगई हा अरे ना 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 नजर मत लगे जाना तनी दीदी उनी हम गइनी हम ओ पगली के लावे खाती त उहे नेटाहा कहता कि ये भौजी जान तड़ू बिया नु जियावा त मिठाइया से बतियावेला त कहनी कि ये सकल देखले बाड़न संजय के लइका बा ये नाम हो करियो से कि तू झूठ मूठ काहे तो सुंदर ननद के करिया कलूटा अरे करे ठीक बा ओकरे पर दिल फिसलल बता का हो रोज नेटा साफ करत करत मैं कर काहे इतना मजाक उड़ाव तड़ू हां तो का बोलत नहीं तू इनके आदत बा कैसे लोग के मुंह लगे और खराब खराब लगे बोल ये कौन होता हो पता हेलो हाँ हेलो हाँ आप कौन बोल रही हैं? रौरा कहाँ से बोलत नहीं हम तो दिल्ली कंपनी से बोल रहे हैं। आप कौन बोल रही हैं? हमार दिल्ली तो कोई ना रहेला जी अरे यही नंबर है, सोनापति नाम का कोई है क्या वहाँ पर? अच्छा हाँ हाँ हाँ
हमार पड़ोसी में रहलन बगल में का कुछ बात करियन का ना जानता नहीं बनी दुख के खबर रहा है एगो कंपनी में ऊपर 3 तला पर से गिर गिल हन हमका डेथ हो गया ठीक ना हमका घरे बोल दे ई तो कहतनी जी उनकर कंपनी के तरफ से 2 लाख रुपया मिली ठीक है ही दादा ई बुची अरे होय देखो ठीक है हम रखा तनी प्रणाम ही दादा अरे हम सोनापति नहीं खान तो का भइल अरे गोई रहल हन दिल्ली कमाए हो तो अबे चल 3 ताला पे गिर गेलन नहीं दादा मर गइलन ही दादा और चल तो हो कर खा चल ए दीदी आई जल्दी आवा हो जिया हे बात का करतो हो बैठ दीदी एगो बात कहे के भाई दादा दीदी का इतना अरे हम कैसे कही दादा कैसे कोई जाओ मम्मी के दादा कैसे कही हमरा खुद नहीं के बुझाते दादा का भाई दीदी अरे दादा अरे हम भैया के फोन आइला दादा ई का करत नहीं दीदी अरे दादा ई का साला दड़ तू अरे तार मारता कोइले लन्नो हां का भाई अरे 3 ताला पे गिर गेलन मर गेलन ए दादा नहीं का बोला तेरे वो झूठ बोला तेरे हमनी के ऐसे ना बताओ रे जा लेकिन का करी जा बतावे के कहला दीदी बोली ना झूठ बात दीदी तबियत खराब हो यार बोली ना अरे तो बोली ना झूठ बात दीदी बोल पैसे जुटाई दीदी रवे बताई सच बात चुप कर दीदी दादा ए जी पानी ना हो भाभी अरे उठी ए जिया अरे लिया पानिया दादा पानी दीदी अरे दीदी अरे का कोनो जरूरत नहीं के अरे टोइली का करूं ये मेरे किस्मत में लिखा है का करूं करके मिटा सके ना हमरा के छोड़े संभालिए अपने आप के दीदी रोज को ए दीदी संभालिए अपने आप को भागी न खाए